नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो एक छत्तीसगढ़ के फेमस एक्ट्रेस इल्सा घोष के बायोग्राफी के बारे में। तो संगवारी हो, इल्सा घोष के बारे में पूरा जानकारी देखे बर मिलही आप मन ल ये वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा, अउ चैनल में हव तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर असने असने वीडियो हमन के चैनल में आतेच रथे। तो संगवारी हो, बात करथन इल्सा घोष जी के, जो कि कोलकाता के भारतीय अभिनेत्री अउ मॉडल है, जो तेलुगु, ओड़िया, बंगाली अउ छत्तीसगढ़ी फिल्म में अभी तक काम करथे। संगवारी हो, एकर जन्म होइस हवय 30 जुलाई 2001 के कोलकाता, पश्चिम बंगाल, भारत के एक मध्यम वर्गीय बंगाली परिवार में होइस हवय। संगवारी हो, पढ़ाई स्नातक तक कंप्लीट कर चुके हवय अउ करियर के शुरुआत 2012 में बंगाली फिल्म 100% लव फिल्म में एक बाल कलाकार के रूप में करे रहिस हवय। इल्सा घोष के शादी नहीं होए संगवारी हो, अभी तक आप मन जानत हव, इल्सा घोष अभी भी सिंगल हवय। इल्सा घोष के उम्र संगवारी हो अभी तक 2023 तक 21 साल के हो चुके हवय। एकर ऊंचाई संगवारी हो 5 फीट 5 इंच हवय अउ वजन लगभग 58 किलो तक हवय। संगवारी हो, आप मन ल बता देना चाहत हवं कि तेलुगु, बंगाली अउ ओड़िया फिल्म में बहुत सारा फिल्म में काम कर चुके हवय, जेकर लिस्ट के नाम कुछ इस प्रकार से हवय। संगवारी हो, आप मन ल बता देता हूँ। संगवारी हो, 2012 में शुरुआत करिस हवय 100% लव बंगाली फिल्म में, जेमा के बाल कलाकार में संगवारी हो इल्सा घोष जी ह अपन कैरेक्टर ला निभाए रहिस हवय। अउ भैरव 2017 में आए रहिस हवय संगवारी हो ओड़िया फिल्म म, दीपू the dance boy आए रहिस हवय 2018 में ओड़िया फिल्म म, अउ कृष्णा राव सुपर मार्केट 2019 में आए रहिस हे, तेलुगु में डेब्यू करे रहिस हे संगवारी हो। अउ दो फिल्म अभी तक तेलुगु में आने वाला हवय संगवारी हो। आप मन तो जानत हव संगवारी हो कि इल्सा घोष जी ह छत्तीसगढ़ी में भी बहुत सारा फिल्म में काम करे हे, ओकरो बारे में आप मन ला बताबो कि छत्तीसगढ़ी में कौन कौन सा फिल्म में काम करे हवय तेला। लेकिन ओकर से पहले आप मन बता देना चाहत हव संगवारी हो, अगर आप मन हव इल्सा घोष जी के फैन, त वीडियो ला लाइक अउ चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा, काबर कि संगवारी हो, आप मन तो जानत हव यार कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अभी मूवी आ रहिस हवय ले शुरू होगे मया कहानी, जो कि छत्तीसगढ़ के फर्स्ट ऐसे मूवी बन चुके हवय, जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सबसे ज़्यादा कमाई करने वाला फिल्म है, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो आप मन ल दिखे रहिस हवय अमलेश नागेश अउ इल्सा घोष जी। संगवारी हो, इल्सा घोष जी ह एकर से पहली भी छत्तीसगढ़ी फिल्म मन में काम कर चुके रहिस हे, लेकिन ओतका ज़्यादा वाला वो छत्तीसगढ़ी फिल्म मन से पहचान नहीं मिल रहिस हवय, जतका कन के ओला पहचान मिले रहिस हवय ले शुरू होगे मया के कहानी फिल्म से। तो संगवारी हो, इल्सा घोष जी जो छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे हवय, ओकर लिस्ट के बारे में बात करथन, लेकिन ओकर से पहले आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय संगवारी हो, चैनल सब्सक्राइब जरूर कर ले रहिहा यार, काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ावा, काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी हमन आप मन बर लात हन। छत्तीसगढ़ी फिल्म में डेब्यू करे रहिस हवय संगवारी हो मयारू गंगा 2017 में आए रहिस हवय। ओकर बाद संगवारी हो महू कुंवारा तहू कुंवारी फिल्म आए रहिस हवय मन कुरैशी के साथ में। ओकर बाद आए रहिस संगवारी हो लव you जान 2019 में आए रहिस हे। ओकर बाद बनाए हवय छत्तीसगढ़ी में ले शुरू होगे मया के कहानी, जो कि ऑल टाइम ब्लॉकबस्टर मूवी हवय। संगवारी हो, अतका छत्तीसगढ़ी फिल्म में काम कर चुके हवय, छोटे मोटे अउ छत्तीसगढ़ी फिल्म है जेमा काम कर चुके हे, लेकिन ओकर लिस्ट में एमा गिनती में नहीं रखे हवय, काबर के संगवारी हो जो बड़े बड़े फिल्म हवय, ब्लॉकबस्टर सुपरहिट फिल्म है, वही सबके लिस्ट ला ए वीडियो के माध्यम से आप मन ला बतात हवं। तो संगवारी हो, इल्सा घोष जी के अभी प्रॉपर्टी कतका हवय, सब चीज़ के जानकारी नहीं है, लेकिन जतका भी जानकारी से आप ततका ला आप मन के बीच में हमन ये वीडियो के माध्यम से बता चुके हवन। तो संगवारी हो, आप मन ला अउ कौन सा एक्ट्रेस के या एक्टर के जो छत्तीसगढ़ के हवय ओकर बायोग्राफी देखना हवय, या फिर ओकर नया फिल्म के लिस्ट देखना है, या फिर अउ ओमन के बारे में कुछ जानकारी देखना है, जो भी जानकारी देखना है संगवारी हो, कमेंट बॉक्स में बिंदास लिख दे रहा कि भाई मोला एकर बारे में वीडियो देखना है बोल के, हमन ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। फिर मिलथन संगवारी हो अगला वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके या बायोग्राफी वीडियो लेके। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।